अले संगीत प्रेमी भाजु मय्जुपिन्त थुगु बाघभैरव द्यःया बारेया गुगु म्ये खः जय जय बाघभैरवया सकल निर्माता पुचःपिंपाखें जि रिताया दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस दु। थौं झीपिं अतिकं हे पावन दिं, तसकं झीपिं सकलें यक्व यक्व हे छगू कथं तसकं हे भाग्यमानी थें जिं महसुस यानाच्वना कि बाघभैरव आजुया विषयसं निर्माण यानागु म्ये स्वयेत झीपिं थन उपस्थित जुयाच्वना। पांगाया सिनेप्लेक्स थुगु भवनय् झीसं थौं थुगु पावन ज्याझ्वःया आयोजना यायेत्यनागु जुल। अले थौंया गुगु नं झीपिं ज्याझ्वःया निंतिं मुनाच्वना, झी किपू देय्‌या आराध्य द्यः, आजु द्यः, बाघभैरव, गुँद्यः, थीथी कथं झीसं आस्था याना वयाच्वनाम्ह द्यः, अले सकलसिया आस्थाया द्यः, आराध्य द्यः, बाघभैरव द्यः। उकिया विषयसं, बाघभैरव द्यःया विषयसं झीसं यक्व यक्व किंवदन्तीत न्यना हे वयाच्वनागु दु। किंवदन्ती मन्यंपिं सायदै जक दइ। अथे खयाः नं थ्व म्युजिक भिडियोया मार्फत सकल तक बाघभैरव द्यःया उत्पत्ति गुकथं जुल धइगु विषयसं चिहाकय्क जक जूसां ध्वाथुइकेगु निंतिं धाये अज्याःगु उद्देश्य ज्वनाः थ्व म्युजिक भिडियोया निर्माण जूगु दु। थौंया ज्याझ्वः तसकं हे चिहाकः, छिकपिनिगु निंतिं थ्व हे जानकारी तया नं च्वना। झी सकसिगु ई तसकं मूल्यवान। अले थ्व बाघभैरव द्यःया जात्रा लिक्क नं थ्यनाच्वंगु दु। थ्व हे पूर्व सन्ध्या थ्व थुगु ज्याझ्वःया आयोजना जूगु धइगु नं झीगु लागि तसकं महत्त्वया दिंया रूपय् झीसं कयाच्वना। बाघभैरव द्यःया झीसं भाद्र 1 गते तसकं अन विशेष रूपं जात्रा न्याकेगु चलन दु। 108 चाः चाःहिलेगु चलन दु। थौं झीसं वसपोल द्यःया विषयसं आधारित म्युजिक भिडियोया प्रिमियर यायेगु झ्वलय् छकः मखु, स्वकः स्वयां छुं पाइ थें मच्वं कि। अले न्हापा हे व ज्याझ्वलय् गु झीगु ज्याझ्वलय् भचा बिस्कं पहः झीसं सवाः बीत्यनागु धइगु अप्वलं च्वनाच्वनेमाली मखु, म्युजिक भिडियो स्वयेया निंतिं। अले वइ धुंकाः बिचय् छकः क्यनेगु जुइ ला सायद, वयां दकलय् लिपा छकः नं झीसं स्वयेगु जुइ। तसकं बांलाक निर्माण जूगु ताय्काच्वना, जिं नं स्वये धुनागु दु। थ्व समग्र निर्माण पुचःया कुतः, अले सकसिगु कुतः नं हे थ्व सम्भव जूगु खः। जिं संगीतकार, अले थुगु गुलि नं म्युजिक भिडियो निर्माणकर्ता पुचः दु, उकिम्ह संयोजक, थुगु म्युजिक भिडियोया संगीत संयोजन यानादीम्ह, रेकर्डिङ यानादीम्ह, फुक्क फुक्क वय्कः जुल हरिशरण साय्मिजु। वय्कःयात थःगु बचाःकःगु न्वचु, लसकुस न्वचुया निंतिं थन मञ्चय् ब्वनाच्वना। ज्वजलपा, नमस्कार, अभिवादन दु। दकलय् न्हापां जय बाघभैरव बाज्या। वय्कलं झीत, झी गन वंसां, न्ह्याथाय् वंसां नं जय बाघभैरव बाज्या धकाः धायेगु चलन दु। वय् ज्या, वय् आस्था कथं छगू बाघभैरव बाज्याया म्ये छपु रेकर्ड याना, रेकर्ड यानाः भिडियो छगू नं दय्केगु इच्छा वन। अले दक्व झी पासापिन्सं सल्लाह याना, सल्लाह याना, अले छगू भचा भचा थुकियात भिडियोयात लागि नं भतिचा अथे दक्व ग्वाहालि कयाः, फुक्कसिके ग्वाहालि कयाः भिडियो छगू निर्माण जुल। आः क्यनेत्यनागु दु, छिकपिन्सं स्वयादिसँ, अले गथे खः छु खः, अले छिकपिन्सं थुकी कमेन्ट यानादिसँ, मगाः मचाःगु छु यायेमाःगु दु, सल्लाह बियादिसँ, अले लिपा हानं मेगु ज्या यायेबलय् सुधार यानावनेगु कोसिस याये। अले थ्व म्ये यायेगु झ्वलय् जिमि छगू टिम दय्का, जिमि न्याम्हसिया टिम छगू दय्कूगु दु। राजेश शाक्य, राजेश शाक्य क्यामेरा पर्सन हे, अले अन प्रताप महर्जन, वय्कलं क्यामेरा पर्सन हे, अन ललेन्द्र शाक्य निर्देशक जुया, अन ज्ञान कुमार महर्जन, थुकिया दक्व व्यवस्थापक हे जुया। जिमि थ्व भिडियो दय्केत छगू न्याम्हसिगु पुचः दय्का, न्याम्हसिगु पुचः दय्का, जिमि थःथःगु थासं छगू छगू छु ज्या याये फु धइगु चिज चाहिँ नि, दक्व थःथःगु थासं चाहिँ नि जिमि ज्या विभाजन याना, जस्तै ललेन्द्रं निर्देशकया भूमिका म्हितादिल, अले मेमेगु पत्रकारया पट्टि जुल, प्रतापं क्यामेराया व नासिं मिडियाया दक्वं स्वयादिल, अन झी राजेश शाक्यं क्यामेरा व सम्पादन, एडिट या दक्व ज्या वय्कलं यानादिल। ज्ञान कुमारं व्यवस्थापक पक्षं नं दक्व चिजया सञ्चार नासिं दक्व चिजया नं ग्वाहालि यात। जि संगीत पक्षय् जिं ग्वाहालि यानादिल। उजु कारणं छिकपिं सकलसित थन झायादीपिं सकलसित दुनुगलंनिसें एकदम आभार व्यक्त यासें जिमि फुक्कसिपाखें लसकुस, लसकुस, लसकुस। च्वनाच्वना लसकुस नं झःझः धाय्क हे छगू ज्याय् आबद्ध व्यक्तित्वपिंपाखें छिकपिन्त यानादिल, न्हूकथं हे ताय्काच्वना मखु ला। आः जि वने मू ज्याझ्वःपाखे, थौंया मू ज्याझ्वःपाखे छिकपिन्त जिं न्हाचः नं न्ह्यथने धुन, निवेदन याये धुन कि अप्वः ताःई पियाच्वने माली मखु, थ्व म्युजिक भिडियो स्वयेया निंतिं धकाः। व सिधयेन्ह्यः आः झीसं मूल कथं थ्व औपचारिक रूपं ज्याझ्वःया उलेज्या यायेगुपाखे झी वने त्यनाच्वनागु जुल। जनकवि दुर्गालाल श्रेष्ठजु, वय्कःपाखें आः पानस ए मत, त्वाःदेवा मत च्याका। झी जनकवि दुर्गालाल श्रेष्ठजुया हे उजं कथं म्युजिक भिडियो क्यनेगुया निंतिं फुक्कं तयारी अवस्थाय् दु जुइ धइगु जिं भलसा नं कयाच्वना। छिकपिन्त शुभकामना, सुभाय्। आः थ्व ज्याझ्वः न्ह्याकेत्यंगु दु। मूपाहांपिन्त खादा क्वखाय्काः सम्मान झी हरिशरण साय्‌मिजुपाखें न्यनेत्यंगु दु। लसकुस दु, सुभाय् दु, नमस्कार। थ्व बाघभैरवया भजनया म्ये खः, इमिसं हालावंगु, न्हापांनिसें हालाच्वनागु खः थ्व। ज्वजलपा सकसित। जय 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 बाघभैरव। ज्याझ्वःया सभानायः हरिशरण साय्‌मिजु, ज्याझ्वःया मू पाहां अतिकं हनाबना तया वयाच्वनाम्ह जनकवि दुर्गालाल श्रेष्ठजु, भजन गुरु जोगमानजु, अले किपू नगरया उपमेयर मय्‌जु सुब्बलक्ष्मी बज्राचार्यजु, थन झायादीपिं सकल संकिपा ह्यःमि, संगीत ह्यःमि पासापिं, सञ्चारकर्मी पासापिं, ज्वजलपा यानाच्वना। किपू देय् छगू सांस्कृतिक नगरी खः, ऐतिहासिक नगरी खः। उकिं नं बाघभैरवया महिमा व आजु द्यःकथं कयाच्वंगु बाघभैरवया महिमा तसकं तःधं। अथे तःधंगु महिमा दुम्ह द्यःया जयजयकार यानाः, जयगान यानाः, गु स्तुतिगान यानाः भजन दय्‌कातल। व भजनयात भिडियोया माध्यमय् पित हयेगु ज्या यानादीपिं ललितेन्द्र शाक्यजु निर्देशक, संगीतकर्मी हरिशरण साय्‌मिजु लगायत सकल पासापिं सुभाय्‌या पात्र खः। किपू देशय् संस्कृतिया छगू धन दु। थ्व हे संस्कृतिया धन दु, इतिहासया गुण दु धइगु वाः चाय्‌काः किपूया निवर्तमान मेयर रमेश महर्जनजुं निदँ ति न्ह्यः छगू किपू चिहा संकिपा कासा ग्वसाः ग्वयादिल। व ग्वसाः खलकय् जिं नं च्वनाः ज्या याना। छगू न्हूगु अनुभव कया। किपू देशय् दुथ्यानाच्वंगु थीथी खँया संकिपात पिदन। उकी मध्ये आजु द्यः धाःगु छगू नं संकिपा पिदन। लाखय् पाः धाःगु नं पिथन। अले व आजुद्यः धाःगु संकिपा बाघभैरवया उत्पत्ति, बाघभैरवया किंवदन्तीया लिधंसाय् दय्कातःगु खः। अले थौं न्हाचः थ्व म्युजिक भिडियो स्वयेबलय् नं व किंवदन्तीयात चाहिँ छपुलु क्यनेगु कुतः जुल। नचा नचापिं मचापिं पासापिन्सं थुके म्हितादिल। न्ह्यइपुसे च्वं लसतां जाः। ललेन्द्र महर्जनजुं गुगु थ्व निर्देशन यानादिल, तसकं हे च्वछाये बहःजू। च्वछाये बहःजू, मतलब, अय्‌धकाः चाहिँ तःधंगु इतिहास क्यनेगु कुतः यानादीगु मदु वय्‌कलं। किंवदन्तीयात बाखं दय्‌काः क्यनेगु कुतः यानादीगु मदु। जनश्रुति छु म्ये दु, व म्येयात चाहिँ जनश्रुति गय् यानाः हालातःगु दु, अय् यानाः क्यनेगु कुतः यानादिल। ललेन्द्र महर्जन जिमि पासा नं खः। ललेन्द्र शाक्य। शाक्य। जिमि पासा नं खः वास्तवय्। newaonlinenews.com-य् वय्‌कः सम्पादक। जि नं छम्ह उकिया संरक्षक जुयाः ज्या यानाच्वनाम्ह खः। अले न्ह्याबलें ज्या यायेबलय् नं संगीतया बारे खँ जुइ, संकिपाया बारे खँ जुइ, छलफल जुयाच्वनी वय्‌कःलिसे। टेलिफिल्मत दय्‌कादिल, फिल्म दय्‌कादिल, भौ मचा धकाः, म्युजिक भिडियो दय्‌कादिल। छगू धुंकाः मेगु, मेगु धुंकाः मेगु वय्‌कःया पलाः चाहिँ तिसिं लाना वयाच्वंगु दु। सुं नं मनू जन्म जुइसातं सर्वगुणं निपुण जुइ मखु। तर व मनूयाके चाहिँ सय्‌केगु कुतः दयेमाः। सुनां धाःगु कुंखिउँगु खँ नाला कायेगु कुतः दयेमाः। ललेन्द्रयाके व दु। छपलाः धुंकाः निपलाः, निपलाः धुंकाः स्वपलाः वय्‌कःया पलाः न्ह्यानाच्वंगु दु। हरिशरण साय्‌मिया बारे ला छु खँ ल्हायेगु। नेपाःया नांजाःम्ह संगीतकर्मी, संगीत ख्यलय् तिसिलाःगु थां। छुं वाः न्ह्यः तिनि वय्‌कःया संगीत संयोजन दुगुपति, नेपाःया ख्यालि जुजु कथं नांजाःम्ह मदन कृष्ण श्रेष्ठया ज्वरा ज्वरा पर्सि धाःगु म्ये पिथन। वय्‌कःया संगीतया गुण उके झीसं स्वया। वय्‌कःया रेकर्डिङया गुण झीसं उके स्वया। वय्‌कः गुणं जाःम्ह खः। ठ्याक्क स्वयेबलय् वय्‌कःपिं थेंज्याःपिं, रिता महर्जन थेंज्याःपिं साहित्यय् पलाः न्ह्याःपिं, उद्घोषणय् पलाः न्ह्याःपिं नं थ्व हे देशय् दु। जिं स्वयेबलय् थ्व देशय् थुलि गुह्य मालाकार दाइया न्हाचः नां वल, वीर प्रसाद बज्राचार्यया नां वल, पवन जोशी दाइया नां वल। वय्‌कःपिं दक्व थ्व देशय् दुगु कारण चाहिँ थ्व वय्‌कःपिनिगु प्रतिभा च्वछाये बहःगु जुयागु कारण बाघभैरवजुया, बाघभैरवद्यःया आशीर्वाद खः थें च्वं। वय्‌कःया बाघभैरव आजुया आशीर्वादं छिकपिनिगु कला प्रतिभा, साहित्य प्रतिभा च्वन्ह्यानाच्वंगु दु, च्वन्ह्यानाच्वने दु माः। आः भदौ 1 गते बाघभैरवया जात्रा जुइ। न्यना तये कथं उखुन्हु बाघभैरवया व कम्पाउन्ड परिसरय् चाहिँ 108 चाःहिलाके मनं च्वनाः पूवनी हं। छिकपिनि सकसिगु मनं च्वनाः पूवनेमाः। छिकपिनि सकसिगु सांगीतिक पलाः च्वन्ह्यायेमाः। नेवाः म्युजिक भिडियो ख्यः थुकथं तय्‌बय् जुयावनेमाः। जय मांभाय्, सुभाय्, जय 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 बाघभैरव। दकलय् न्हापां जिं थ्व बाघभैरव भजन मण्डलयात यक्व यक्व सुभाय् नं बियाच्वना। आकनपिनिगु एकदमै छगू अथक छगू प्रयासं जुन थ्व 635 वर्ष पुलांगु जुन म्येयात छगू भिजुअल रूपं छगू जीवन्त यायेगु कुतः आकनपिन्सं यानादिल। उकिया लागि जिं आकनपिन्त यक्व यक्व सुभाय् नं देछानाच्वना। खय्‌त ला थ्व म्ये थुलि दय्‌केगु लागि अथवा थुलि थौं जुन थ्व झीसं थ्व न्ह्यब्वल, थुकिया लागि यक्व चाहिँ तत्त्व अथवा यक्व पासापिनिगु चाहिँ अथक मेहनत थन दु। जुन थन न्हाचः झीसं सम्मान नं याना, कलाकार पासापिं नाप कयाः जुन थ्व म्युजिक भिडियो छायांकन यानादीपिं सकसिगुं नं यक्व अथक छगू मेहनत थन खने दु। व नाप नापं थन आर्थिक रूपं ग्वाहालि यानादीपिं नं थन न्ह्यःने झीसं खनाच्वनागु दु। अथे झीसं खय्‌त ला थ्व झी कीर्तिपुर नगर चाहिँ छगू सम्पदा हिसाबं, छगू सांस्कृतिक हिसाबं चाहिँ एकदम ऐतिहासिक थाय् धयाः झीसं धयाच्वना। तर दुने नं थन दुगु सम्पदायात चाहिँ छगू थ्व हिसाबं चाहिँ झीसं न्ह्यःने यंके फयाच्वंगु चाहिँ अवस्था मदु। दुने नं झीगु थन थनया सम्पदा, संस्कृतिया बारे किताबत नं थन झीसं यक्व थन च्वयाच्वनागु दु। खय्‌त ला झी प्रयाग सरपिं नं थन न्ह्यःने दी। वय्‌कःपिन्सं कीर्तिपुरया छगू संस्कृतिया विषयलय् यक्व थन झीगु किताबत अथवा चाहिँ थ्व लेखत नं थन यक्व च्वयाच्वनागु दु हे जुल। तर थौंकन्हय् चाहिँ झीसं व किताब ब्वनाः चाहिँ व संस्कृति सीकेगु, थुइकेगु बेसिं नं थ्वया छगू म्युजिक भिडियोपाखें अथवा चाहिँ थनया संस्कृति चाहिँ झीसं छुं समय थःके थौंकन्हय् अझ टिकटकया समय, फेसबुकया समय जुइ धुंकूगु दु। उकिं चाहिँ थनयागु संस्कृति सम्पदायात चाहिँ छगू न्ह्यःने यंकेगु चाहिँ थ्व एकदम थ्व प्रयास एकदमै जितः चाहिँ एकदमै ठीक लगे जू थें च्वं। अवश्य नं आखनपिन्सं थ्व यानादीगु थ्व प्रयास चाहिँ एकदमै सफल जू हे जिं ताय्‌का। अथे हे झीगु कीर्तिपुर नगरपालिकायात चाहिँ झीसं छगू ऐतिहासिक सांस्कृतिक नगरी, थुइत चाहिँ पर्यटकीय हिसाबं नं झीसं न्ह्यःने यनेमाः धयाः चाहिँ झीपिं चाहिँ न्ह्यःने वनाच्वनागु दु। उकिया लागि चाहिँ थ्वयागु म्युजिक भिडियो अथवा चाहिँ थनयागु चिचिधंगु थनयागु संस्कृति सम्पदायागु, थन झीगु जात्रा पर्वयागु, थनयागु मूर्त अमूर्त संस्कृतित चाहिँ छगू चिचिधंगु छगू वृत्तचित्र, चिचिधंगु चाहिँ थ्वया छगू म्युजिक भिडियोपाखें चाहिँ झीसं न्ह्यःने यने फत धयाः धाःसा अवश्य नं झीसं सोचे नं थें याःगु छगू पर्यटकीय नगर झीगु कीर्तिपुरयात झीसं छगू आर्थिक समृद्धिपाखें नं झीसं अवश्य नं जोडे याना वने फइ धइगु जितः एकदम लगे जूगु दु। आः थुकिया लागि सकलें झी कलाकार पासापिं, थन च्वंपिं बुद्धिजीवी अथवा जनप्रतिनिधि अथवा पूर्व जनप्रतिनिधि सकसिया छगू एकदम हातेमालो यानाः झीपिं न्ह्यःने वनेमाःगु चाहिँ एकदम आवश्यक चाहिँ थन खः। छाय्‌धाःसा थ्वयागु जुन झीगु पुलांगु संस्कृति सम्पदायात चाहिँ थ्व जुन आः थ्व भिडियोपाखें झीसं थ्व छगू न्यना जक तयागु खँ जुल। आः झीसं चाहिँ भिडियोके स्वयेबलय् चाहिँ थ्व खँ चाहिँ एकदमै तस्यां नं सुइत नं कनाः नं च्वनेमाः, एकदमै थूगु, थुइकेगु चाहिँ छगू माध्यमया रूपं चाहिँ थुइत चाहिँ जिं कयाच्वना। अवश्य नं आखनपिनिगु थ्व म्युजिक भिडियोयागु व भ्युअर्सत धाः अथवा व चाहिँ व स्वइपिं एकदमै यक्व यक्व चाहिँ जुइमा धइगु शुभकामना बिसें आः न्ह्यःने आगामी दिनय् नं थ्व थ्व हे ज्यात चाहिँ आखनपिन्त याना वनेगु लागि जिं शुभकामना नं बिसें जिगु न्वचु थन हे क्वचाय्‌के। हस्, नमस्कार, धन्यवाद। माया यानादिसँ। हला। थ्व धुँद्यःपाखें रक्षित। धुँद्यः मखु, धुँद्यःपाखें, आजुपाखें, बाघभैरव आजुपाखें रक्षित। थ्व द्यः धकाः धइगु खँ न्हापांनिसें न्यनागु खयाः नं, तर झीगु हे, झी हे नेपाःमितय्‌सं भोगय् याना वइच्वंगु दु कि थ्व देशं इतिहासय् ततःधंगु पकाः पंगाः फयाः नं मय् मफुइक सासः हहतिक पनीगु अवस्था राज्यं हय्‌क हय्‌क नं थः धस्वानाः तुं क्यनाबिल। नेपाःयात नेपाः यानाः त्वंगल। अले नेपाः मदय्‌क धकाः स्वःपिं गुम्हेस्यां झीगु न्हाय् ध्यन, ध्यन, अमिगु न्हाय् मदय्‌क झीसं। थ्व विषयय् जिं न्हापा आः जिके मवल छु। दकलय् न्हापा हे च्वयेगु का, यक्व न्येरं न्ह्यः ला, झी झीगु निंतिं मखुसा नेपाल निंतिं म्वायेमा। झीपिं दु धइगु चिं हे नेपालयागु आत्मा। छम्हेस्यां मेम्हेसित सम्मान यायेगु थें मेगु छु तःधं जुइ? निर्माता पुचःपाखें भजन मण्डलया जःदुजःपिं गुपिन्सं थुगु सम्मान देछानागु जुल। सुभाय् दु सकलसित। चिज खः। उकिं आः सम्मान याये झ्वलय् जि थन स्टेजय् ब्वनाच्वना। थ्व म्युजिक भिडियो नाप स्वापू दुपिं, ग्वाहालि यानादीपिं सकलसित छसिकथं जिं थन नां काये। दकलय् न्हापां किपू नगरपालिकायात सुभाय् देछाये। kirtionline.com, newaonlinenews.com, nepalmandal.com, Sansars Online TV। थुकी चाहिँ थ्व म्येयात भचा आर्थिक ग्वाहालि रूपं चाहिँ नि, बाकी दु धयागु थन बियागु जिं छगू छिकपिन्त न्ह्यःने जिं पुयादियागु दु। थ्व झीपिं न्याम्हसिगु अथक प्रयास गथे ताल खः, छिकपिन्सं हानं लिपा धयादी जुल। आः थ्व म्ये रेकर्ड याःगु झ्वलय् जि थःगु स्टुडियो दुगु कारणं यानाः जि थ्व स्टुडियोलय् दक्व सम्पूर्ण चिजया खर्च नाय्‌काः दक्व व्यवस्था जिं हे यानागु जुल। अले झी थन गुरुपिं न्याम्हसित वय्‌कः झी जोगमान गुरुपिं थ्व यक्व 1-2 वर्ष न्ह्यःनिसें च्वनाः थ्व म्ये बारे सल्लाह यानाः गथे याये छु याये धकाः थें यानाः यानागु जुल। अडियो चाहिँ दक्व जिम्मा जिं हे कयागु जुल। उजु कारणं उकी खर्च मदु। अले झीत थ्व थुकी आर्थिक ग्वाहालि रूपं बियादीपिं चन्दादाता धायेमाल मला। भीमकुमार राजभण्डारी वय्‌कःपाखें 5000 रुपियाँ बियादीगु दु। अले हर्ष महर्जन पूर्व वडा अध्यक्ष वय्‌कलं 10,000 बियादीगु दु। रमेश महर्जन पूर्व मेयर वय्‌कलं 5000 बियादीगु दु। अले देवानन्द महर्जन, उमामहेश्वर बचत तथा ऋण अनपाखें 10,000 बियादीगु दु। रमेशमान डंगोल पूर्व वडा अध्यक्ष, वय्‌कलं 5555 बियादीगु दु। अले मोहन शाक्य, गायक मोहन शाक्य यल वय् पासा खः, वय्‌कलं 10,000 दान बियादीगु दु। अले पासा मनराजा नगर वय्‌कः थौं मझाः, वय्‌कलं 2000 दान बियादीगु दु। अले उदेश महर्जन युएस ट्रेडपाखें 5000 बियादीगु दु। अले कीर्तिपुर नगरपालिका 10,000 चेक च्वयाबीगु खँ जुल, आः व चाहिँ भदौ लास्ट वइ धाःगु दु, या छु छु कते जुयावइ, उकी हिसाब याये बाकी दनि हला। अले पासा हङकङय् च्वंम्ह कृष्ण भक्त महर्जन वय्‌कः गायक संगीतकार नं खः, वय्‌कलं 10,000 बियादीगु दु। अले अन महेश शिल्पकार वय्‌कलं गायक खः, हङकङं 5000 बियादीगु दु। जम्मा यानाः झीत ध्यबा वःगु दु 67,555 रुपियाँ झीत ध्यबा थ्व म्युजिक भिडियो दय्‌केत ध्यबा वःगु दु। आः वय् बाकी दनि। अले थ्व दक्व थ्व क्यामेरा, मेकअप, लाइट, समयपति, खाजा, हल खर्च, थ्व दक्व फुक्क यानाः खर्च गुलि जुल धकाः धाःबलय् 94,070 रुपियाँ। 94,070 रुपियाँ खर्च जूगु दु। झीगु ध्यबा चाहिँ 67,555 गंगु दु। अले 94,070 रुपियाँ खर्च जूगु दु। अले 20-25,000 ति ध्यबा अप्वः खर्च जुयाच्वंगु दु। आः थ्व गंगु ध्यबा बाकी दुगुलिं व ध्यबा थुकी समायोजन याना। अले उकी बाकी दुगु ध्यबा चाहिँ जिं जिमिसं सुपिचा न्ह्यला धाःसा थुकी गुलि नं दनि, व ध्यबा दक्वं झी बाघभैरव भजन मण्डलयात पुजा यायेगु धइगु चाहिँ नि थ्व जिमिसं अथे यानागु दु। अले थ्व बाघभैरव थ्व झी चिरिकम्ह द्यः दय्‌कादीम्ह झी कमलेश महर्जन खः, वय्‌कलं थन झी पासापिन्सं थ्व आस्था दुगुलिं ध्यबा छकः व नं बियादीगु जुल। व बाघभैरव भजन मण्डलयात बिउ। अले थ्व म्ये चाहिँ युट्युब, झी थ्व छु, हाइलाइट्स नेपाल, हाइलाइट्स नेपालपाखें थ्व युट्युबय् तयागु दु। आः युट्युबय् थौंकन्हय् गय् चलन दु धाःसा, व युट्युबय् भचा भ्युअर्स यक्व बढे जुल धाःसा, उकी नं भचा भचा ध्यबा वइ थें दु। आः थ्व छकलं वइ मखु, बिस्तार बिस्तार वइ। व ध्यबायात नं जिमिसं चाहिँ गुलि नं ध्यबा दुहां वइ धकाः व बाघभैरव भजन मण्डलयात बाजा न्यानादिल, गथे यानादिल, आर्थिक ग्वाहालि याः धइगु चाहिँ सोचे यानागु दु। थ्व जिमिसं छगू निस्वार्थ भावना, छगू बाघभैरवप्रति आस्था जूगु कारणं यानाः श्रद्धाया रूपं ज्या यानागु जुयाः, थुकी चाहिँ नि जिमिगु दुहां पिहां छुं धाःसा छिकपिन्सं सल्लाह सुझाव बियादिसँ। अले मेगु दक्वसिबय् छगू धायेमास्ति छु धाःसा जि छगू भाग्यमानी ताः जुल। जि थुयां न्ह्यः 2 वर्ष न्ह्यः झी कीर्तिपुर नगरपालिकापाखें आयोजना जूगु पूर्व मेयर झी रमेश महर्जन, वय्‌कःयागु परिकल्पना छगू कीर्तिपुर सिङ्गिङ आइडल धकाः प्रोग्राम थ्व हे थन हे सिनेप्लेक्सय् यानागु खः। तसकं भव्य जुल, बांलाक सफल जुल। कीर्तिपुर नगरपालिकायात सुभाय् बियागु, थ्यांक यू, धन्यवाद बियागु। अब थें तुं थ्व बाघभैरव म्ये नं छगू एकदम पुलांगु म्येत नं छगू छिकपिनि न्ह्यःने अथवा संसार न्ह्यःने ब्वयेत जिमिसं कोसिस यानागु जुल। अले अनं लिपा नं छगू चाहिँ जितः छगू मनय् तुं अति सकसिगु ग्वाहालि दत धकाः धाःसा किपू देय्‌या म्ये छगू दय्‌केगु नं बिचाः यानाच्वनागु दु। किपू देय्‌या म्ये धायेबलय् गय् धाःसा थुकिया संस्कृतिया लगे जूपिं, संगीतया लगे जूपिं, आर्टया लगे जूपिं, पेन्टिङया लगे जूपिं, मूर्तिया लगे जूपिं, साहित्य, हरेक फिल्डय् छु छु फिल्डय् थःथःगु दु, दक्वसितं